कबुरहली भोजपुरी के मशहूर आइटम क्वीन अब ऐसन जिंदगी जियत बाड़ी ई अभिनेत्री। नमस्कार, हमार नाम नेहा है और आप भोजपुरिया चस्का देख रहल बानी। भोजपुरिया सिनेमा में आइटम क्वीन के नाम से मशहूर अभिनेत्री सीमा सिंह भले फिल्मन से दूर बाड़ी, बाकिर एगो समय रहे जब उनका नाम इंडस्ट्री में काफ़ी मशहूर रहे। उनका के अपना आइटम गाना खातिर आजो उतने याद कइल जाला जितना बॉलीवुड के आइटम क्वीन मलाइका अरोड़ा के याद कइल जाला। हालांकि वो सोशल मीडिया पर बोल्ड तस्वीर पोस्ट करे से परहेज करेली। सीमा सिंह भोजपुरी सिनेमा के एगो बड़ चेहरा है, जे अभिनेत्री के साथे साथे एगो बेहतरीन डांसर में गिनल जाली। सीमा सिंह 500 से अधिका फिल्मन आ वीडियोस में नजर आ चुकल बाड़ी। लोग उनका के आइटम क्वीन के नाम से जानेला। अपना हुनर के चलते इनका के कई गो अवार्ड मिलल बा, जौना में भोजपुरी फिल्म अवार्ड भी शामिल बा। आज भी लोग के वहाँ के डांस पसंद करेला। भोजपुरी के अलावा हिंदी, मराठी, गुजराती, तमिल, बंगाली आ राजस्थानी फिल्मन में भी अपना डांस से लोगन के दीवाना बनौले बाड़ी। हालांकि अब सीमा सिंह ये सबसे दूरी बना चुकल बाड़ी और अपना परिवार के ग्लैमर इंडस्ट्री से दूर क्वालिटी टाइम देत बाड़ी। भले भोजपुरी फिल्मन में उनका के बोल्ड आ सिजलिंग दिखावल गईल बा, बाकिर अब वो सादा जिंदगी जियत बाड़ी। अभिनेत्री अक्सर अपन फोटो और वीडियो शेयर करेली। अगर हमनी के उनकर इंस्टाग्राम फोटो देखब जा तो देखल जा सकेला कि उनकर बहुते फोटो साधारण लुक में बा। अपना करियर के शुरुआत में सीमा सिंह एगो आइटम गाना खातिर 11,000 रुपया लेत रहली और बाद में उनका मांग पे करीब 5 लाख रुपया मिले लागल। उनकर पहला फिल्म रहे कहा जइब राजा नजरिया लड़ा के, ई 2008 में रिलीज भइल रहे और ये अभिनेत्री के पहला आइटम सॉन्ग रहे 11 नंबर गाड़ी चले 80 के रफ्तार में। एकरा खातिर उनका 11,000 रुपया मिलल रहे। एकरा बाद सीमा सिंह के लगे एक से बढ़ के एक प्रोजेक्ट आयल और ओकरा बाद 2 अगस्त 2018 के महीना में सगाई कर लेली और फिर मार्च 2019 के महीना में सौरभ के साथ यहाँ के शादी हो गई। वहाँ के एगो बेटा बा जाना के नाम शिवाय है। तो आज के समय में सीमा सिंह भोजपुरी सिनेमा के एगो बड़ा नाम बाड़ी। भले वो अब ग्लैमर इंडस्ट्री से दूर हो गई बाड़ी, लेकिन उनका योगदान आ डांस के लोग आज भी याद करेला।